हां जी महाराज, जम्मू आह्ले ओ? केह् हाल चाल ऐ तुं'दा? ठीक ओ? ओह् डोमिसाइल बना दे थुआढ़े जां नेईं? जां कुतै अड़चनां आवा दियां न? बड़ा जरूरी ऐ बनाना। बनाई लैओ, बनाई लैओ फटाफट, जेह्ड़े रौंह्दे न ओह् बी बनाई लैओ, नेईं ते उं'दे बनना शुरू होई गेदे जे। कोई लगभग 83,500 बनी गेआ, जेह्ड़े जम्मू कश्मीर दे नेईं हैन। ओह्दे च यूपी, बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, उड़ीसा, ते मेरे ख्याल च सारें कोला ज्यादा जम्मू च गै बने होने। कश्मीर च बी हैन बने दे थोह्ड़े जेह्, द'ऊं त्र'ऊं बंदे कन्नै गल्ल कीती ही, ओह् आखा दे इ'यै कोई 2,500 तक्कर इत्थै बने, बाकी सारे दा सारा बोझ जेह्ड़ा जम्मू पर। टुट्टा निं 370। भाई, खुशियां मनाइयां, ढोल बजाए सारे, असें बी मनाइयां, अस बी चांह्दे हे टुट्टै, है ते कलंक हा। और चांह्दे बी ऐ हे लोक, भाई टुट्टी जा, खरी गल्ल ऐ। क्योंकि बीजेपी दा ते स्टार्टिंग कोला गै संकल्प हा कि 370 हटाना भाई, एह्दे कन्नै इक विधान, दो निशान नेईं चली सकदे। टुट्टी गेआ, हून इक विधान, इक निशान। हून चाढ़ चढ़ी दी, रोज सवेरे ट्रेन औंदी ऐ, कुत्थै गैब होआ दे न, कोई पता निं चला दा। पर इक बक्खी दा जरूरी बी ऐ, क्योंकि साढ़े आह्ली लेबर कम्म करियै राजी निं। गोल मार्केट जाओ कदें गड्डी लेइयै, सवेरे जेह्ड़े खड़ोते होंदे न अपने आह्ले, पैह्लें पुछदे कम्म कनेहा जेहा ऐ। ओह् भाई मजदूरी करनी ऐ, कम्म कनेहा जेहा दा केह् मतलब ऐ? फिर बी आखदे, "नेईं, नेईं, नेईं, दस्सो पैह्लें कम्म केह्ड़ा ऐ?" जे उ'नेंगी आखो भाई मकाना दा कम्म लग्गे दा, "नेईं जी, ओह् धुप्पै निं होंदा।" उ'नेंगी चाहिदा जेह्ड़ा अद्धे घैंटे दा कम्म होऐ ते ओह्दा भाएं 300-400 रपेआ लब्भी जा। बेह्ले बेही रौह्ङन पूरी ध्याड़ी। कदें जाएओ गोल मार्केट गड्डी लेइयै, जेह्ड़े अपने आह्ले इ'यां बेह्ले बैठे दे होंदे न उत्थै रेह्ड़ियें पर, 2-2 मिंट बाद चाह् पिया दे, सिगरट पिया दे, बीड़ियां पिया दे। आखो कनका दी हून बाड्ढी चलनी ऐ, लाओ ध्याड़ी, कदें निं लांदे। एह् जि'नेंगी पैहे दी गरज ऐ, जेह्ड़े बाह्रा आवा दे न, ओह् लग्गे दे बेचारे, फिर ओह् इत्थै गै सैटल होंदे। फिर गौरमैंट दी पालिसी आंदी कि जेह्ड़े इन्ने सालें दे इत्थै र'वा दे, कन्नै अपने बच्चे पढ़ा दे, ओह् डोमिसाइल लेई सकदे न। ते फिर हून मर्चां करियां न, हून रौला चिक्का कैह्ली पाए दा इन्ना? जिन्नियां फैक्टरियां लग्गी दियां न, साढ़े आह्ले ते कम्म करियै राजी निं हैन उत्थै। इ'नेंगी चाहिदा वीआईपी कम्म, वीआईपी कल्चर। ते फिर बाह्र छड़ियां इन्नियां फप्पां कैह्ली मारा दे ओ कि ओह् दिक्खो जी, बाह्र आह्लें दा 83,000, 83,500 डोमिसाइल बाह्रा दे लोकें दा बनी गेआ। बनना ते है गा, क्योंकि लाब लानी बाह्रा दे, बाड्ढी करनी बाह्रा दे, मकान बनाना बाह्रा दे, घर तुसें कम्मा पर रक्खे दे माली बाह्रा दे। आपूं केह्ड़ा कम्म साढ़े आह्ली जेह्ड़ी इत्थूं दी लेबर उ'नें सिक्खेआ ऐ? एह् आपूं बाह्र गेइयै कम्म करा दे। पंजाब च, दिल्ली, उत्थै ध्याड़ियां लाई लैनियां। ज्यादा कोला ज्यादा खिच्च सिक्योरिटी गार्ड बनना जी, महाराष्ट्र च, नासिक, पुणे, इद्धर फैक्टरियें च लग्गी जाना, दिल्ली बी। अपने निं कम्म होना इत्थै। शर्म औंदी ऐ, जागत केह् मजदूरी करदा जी। ते फिर जिसलै बाह्र आह्ले इत्थै करना होंदे, ते हून कैह्ली चुक्का चाला पाए दा इन्ना? एह् ते होना गै होना। हून कश्मीर बिच ते लेबर ऐ, उत्थै बी ते लोक कम्म करदे न। केईं ते कश्मीरी बेचारे जम्मू च आनियै कम्म करदे न। ओह् कैह्ली कम्म करा दे न? उ'नें अपनी पहचान बी बनाई दी, कम्म बी करा दे न। लेकिन उत्थै मतलब घट्ट बने बाह्रा दे लोकें दे, क्योंकि ओह् लोक आपूं कम्म ज्यादा करी लैंदे। साढ़े आह्ले निं करदे इत्थै। जम्मू आह्ले महाराज भाएं बिलावर दे, बसोहली दे, उधमपुरा दे, रजौरी पुंछ आह्ले, सारे बाह्र। ते बाह्र आह्ले इत्थै। फिर बनने ते है गै। रोज सवेरे दिक्खो, स्टेशन ट्रेन आंदी ऐ भरोची दी इक। जिन्नियां बी ट्रेनां सवेरे सवेरे औंदियां ना, ओह्दे च औंदे न लोक, बैग चुक्के दे, ट्रंक चुक्के दे, ओह् पैदल गै औंदे न स्टेशना परा, कोई आटो शाटो निं करदे हैन। पर गैब होई जंदे, कुत्थै होंदे न कोई पता निं लग्गा दा। क्योंकि जेह्ड़ी जेह्ड़ियां जगह लोकें दे प्लाट खाल्ली पेदे न, उत्थै उं'दे ठकाने बने दे न, उत्थै आई जंदे अपने लोकें कोल, फिर अग्गें कम्म लब्भी जंदा। क्योंकि साढ़े आह्लें कम्म करना गै निं, ओह् कम्म करी लैंदे न, ओह् ते कोई शर्म निं करदे कम्मा दी। जिन्नियां शैह्र दे बिच रेह्ड़ियां लग्गी दियां न, दिक्खो, अपने आह्लियां कोई गिनी चुनियां लब्भनियां। ओह् साढ़े आह्ले नेईं करदे भाई। इ'नेंगी बड्डा कम्म चाहिदा। टब्बर पालने आस्तै सब किश करने पौंदा। जेह्ड़े मजदूरी करदे न, ओह् कम्मा च शर्म निं करदे, जेह्ड़ा मर्जी कम्म होए। पर हून नुहाड़े दो पैह्लू न। इक तरीके कन्नै लोक आखदे कि अच्छा होआ, 370 टुट्टेआ, ठीक ऐ, जेह्ड़े लोक डोमिसाइल मिला दे न, एह् ते निं ना ऐ कि जेह्ड़ा कल आया उसी अज्ज औंदे गै डोमिसाइल आस्तै अप्लाई करी ओड़ना। जेह्ड़ा इत्थै र'वा दा पिछले केईं सालें दा, ओह्दे बच्चे इत्थै पढ़ा दे न, 7मीं, 8मीं, 10मीं धोड़ी बच्चे पढ़े दे न, ठीक ऐ, थ्होआ दा। हून एह्दे दूई बक्खी जाना होऐ ते एह्दा इक एंगल होर निकलदा, आखदे जी जनसंख्या दा मसला सारा। हून कश्मीर आह्ले जेह्ड़े न, ओह् पैह्ले दिना दा करला दे हे कि 370 टुट्टने दा असर कश्मीर च कक्ख निं पौना भाई, जो इम्पैक्ट पौना जम्मू च पौना, और ओह् पवा दा बी ऐ। हून उं'दा अपनी आइडियालॉजी ऐ, उ'नें अपने स्हाबा दा सोचना ऐ, साढ़े आह्लें अपने तरीके कन्नै चलना ऐ। क्योंकि द'ऊं खित्तें दी ते गल्ल होंदी गै होंदी ऐ, कश्मीर वर्सेस जम्मू, दोए बक्खियें। जिसलै पैह्लें दूइयां सरकारां हियां, जिसलै 370 हा, उसलै बी इ'यै स्यापा पेदा हा। ओह् फलाना जी, जिन्ना बजट ऐ सारा श्रीनगर चली गेआ, जम्मू च लांदे कक्ख निं। ते जदुआं दा हटे दा ते अदुआं दा केह् हाल ऐ, ओह् बी ते चैक्क करी लैओ। कोई ग्रां पिंड ऐसा निं होना जित्थै कुतै रोड पक्का बने दा होग। गोडा गोडा खड्डे पेदे न, जेह्ड़े मर्जी रोडें पर चली जाओ। अद्धे कोला ज्यादा नाले ऐसे न जिंदे पर पुल निं हैन, ते जेह्ड़े कुतै बचे दे बी ऐ हे, उत्थै लोकें छत्ती लेदे। ओह् ते छड्डो, शैह्रा दे बिच नालें दे उप्पर लैंटर पाइयै पार्किंगां बनाई लेदियां न, ते फिर जिसलै पानी औंदा ते फिर लोकें दे घरें बड़दा, फिर करलांदे। एह् सारियां चीजें दा इम्पैक्ट पौंदा ऐ। हून 83,467 डोमिसाइल अगर बाह्र दे बंदे दा बनेआ ऐ, ओह्दे च जेह्ड़ा, जिस धोड़ी साढ़े कोल जेह्ड़ी जानकारी ऐ, जो असें अग्गूं पिच्छूं दा पता कराया, कि श्रीनगर च ज्यादा कोला ज्यादा 2500 ते 3000 दे बिच बिच लाई लैओ, 80,000 ते जम्मू दे खाते च पेआ। मतलब 80,000 बाह्र दा नागरिक जेह्ड़ा जम्मू कश्मीर च डोमिसाइल लेइयै बैठे दा, ओह् नौकरी आस्तै बी अप्लाई करी सकदा ते जमीन बी खरीदी सकदा, कुछ बी करी सकदा, क्योंकि हून नुहाड़ा हक्क ऐ, पिछले 15-20 सालें दा इत्थै बैठे दा। ते फ्ही की जम्मू दे बिच जेह्ड़े ठेकेदार न, जेह्ड़े बड़ियां फड़ा मारी मारी गल्लां करदे न, उ'नें की ऐसा सिस्टम निं बनाया जि'यां महाराष्ट्र च बनाया हा जां बाह्र दी कुछ ऐसियां स्टेट्स ने, जेह्दे च लोकल फर्स्ट रक्खेआ, दूआ सैकंड रक्खेआ। लड़ाइयां लड़ियां ना उ'नें लोकें, उं'दे ते स्टेटां बक्खरियां होइयां इं'दे नांऽ पर। ते साढ़े आह्लें जम्मू स्टेट मोर्चा बनाया, कुत्थै गेआ? बड़े बड़े लोक आए हे जम्मू स्टेट मोर्चे च, ते रैली पर रैली, ते प्रैस कांफ्रेंसां, प्रोफेसर साहब बी आए, विधायक बी दो खाते च पे, जुगल होर नगरोटे दा, अश्विनी होर बिश्नाह दा। पैह्ला खाता ते उ'ऐ पेआ ना जम्मू स्टेट मोर्चा, ओह्दे बाद कुत्थै गेआ स्टेट मोर्चा? खत्म। फिर पैंथर, ओह् भलेआं गै खत्म। उं'दा इ'यां गै हवा च गै उड्डी जा दे न, हून है गै निं कुसै बक्खी। डोगरा फ्रंट कुत्थै गे? जिसलै कोई काज आस्तै अगर तुस चुकदे बी आओ पैरा, ते फिर उसी तोड़ तोड़ी पजाओ ते सेही। जिन्ने चिर लोकल फर्स्ट निं होग, इन्ने चिर कि'यां तुस आखी सकदे ओ? ते ओह्दे आस्तै ते फिर तुसें किट्ठे होने पौना। अज्ज बेरोजगारी ऐ, नंबर जम्मू कश्मीर दा 1 ऐ इसलै पूरे इंडिया च। ते बड़ियां चीजां होंदियां न। अ'ऊं द'ऊं त्र'ऊं दिनें दा दिक्खा दा जी, ओह् जी 83,467 डोमिसाइल थ्होई गेआ जी, बाह्रा दे लोकें गी जम्मू च आई गे जी। हून बड़ा मुश्कल होई जाना। ठीक ऐ, फर्क ते पौंदा, लेकिन बजह केह् न? पर हून टकोह्दी गल्ल ते फिर इ'यै होंदी। एह्दे कोला बड्डी होर टकोह्दी गल्ल केह् होनी ऐ कि उसलै कैह्ली चुप्प हे भाई? जेह्ड़े बड्डे बड्डे संगठन बनाए, कुत्थै गे ओह्? जम्मू दी बड़ी आवाज चुक्कनी जी, जम्मू, जम्मू। एह् मतियां सारियां चीजां न जेह्ड़ियां, जेह्दा इम्पैक्ट जिसलै पौंदा ते फिर ओह् बड़ी दूर तोड़ी पुजदा। ओह्दे आस्तै सोसाइटी गी बेहियै सोचने पौंदा, पार्टीबाजी कोला उप्पर उट्ठने पौंदा। पर इत्थै ओह्कड़ा सिस्टम गै निं ऐ। इत्थै खरा कोई बीजेपी आह्ला अच्छी गल्ल करै ते कांग्रेस आह्ले नुहाड़े विरोध च आई जंदे, पीडीपी आह्ले आई जंदे, एनसी आह्ले ते पैह्ले नंबर आई जंदे। ते जे कोई एनसी आह्ला अच्छी गल्ल करा ते ओह्दा बी विरोध होई जंदा। कांग्रेस आह्ला कोई अच्छी गल्ल अगर जम्मू खित्ते के लिए गल्ल करदा, ओह्दा बी विरोध होई जंदा। क्योंकि पार्टी बाजियें च रेहियै ते मुद्दे खत्म। फिर डोमिसाइल भाएं 83,000 बनाओ ते भाएं 1,83,000 बनाओ, ओह्दा कोई फर्क नहीं पौंदा फिर, क्योंकि सारे बंदे अपनी अपनी चाढ़ चढ़ी दी ऐ। लेकिन ओवरऑल दिक्खो ते ओवरऑल दे बिच आम बंदा जेह्ड़ा इक गरीब फैमिली दा, जेह्ड़े पढ़े लिखे बेह्ले न, उं'दे कन्नै गल्ल करो, सिर पाड़ी ओड़दे न ओह्। गल्ल ते करो उं'दे कन्नै, क्योंकि उं'दी कुसै ने गल्ल ही नहीं करनी, ना उं'दे कन्नै कुसै ने गल्ल करनी ते ना उं'दी कुसै ने गल्ल करनी। चली जाओ कुसै बी बक्खी, केह्ड़े जिन्नियां बी विधान सभा हैन, मंत्री सारे फिरा दे गड्डियें पर टूटर लाए दे न, जे टूं टूं फलानी जगह 10-12 बंदे खड़ोते दे न, हार पाइयै welcome करा दे न, एमएलए जा दा ओह्दी चार पंज बंदे नुहाड़े सामनै आई जंदे न। कदें बी कुसै ने अजें धोड़ी एह् गल्ल नहीं चुक्की कि एह् जेह्ड़ा टब्बर बेह्ला बैठे दा पूरा, जेह्ड़ा बीएससी करियै, एमएससी करियै, पीएचडी करियै, इं'दा केह् होग? जि'यां में पैह्लें आखेआ, ना उं'दे कन्नै गल्ल करनी ते ना उं'दी कुसै कन्नै गल्ल करनी। ते फिर दूई बक्खी आई जाना। एह् घमचोल जेह्ड़ा ना, एह् ज्यादा देर नहीं चलदा ऐ। अगर महाराष्ट्र च कोई इशू चुकोया हा लोकल फर्स्ट दा, ते ओह्दा पार्टियें कोला उप्पर उट्ठियै बी गल्ल होई ही ना कि छड्डो पार्टियां शार्टियां सारियां, पिच्छे बेहियै गल्ल करो। बाम्बोले दे टाइम पर केह् होया? इकजुट होई हे सारे, ते फिर लोकल फर्स्ट दे उप्पर इकजुट क्यों नहीं हैन? उत्थै आनियै गल्ल ही इक दूए कोला बक्खरे बक्खरे होइयै, रातीं भाएं बक्खरे होए, पार्टियें च किट्ठे बेही लैगे, लेकिन जिसलै मुद्दे दी गल्ल होग ते उसलै किट्ठे हैनी बैठना ऐ। ते फिर हून कैह्ली प्रैस कांफ्रेंसां होआ दियां ते कैह्ली प्रैस रिलीजां बंडोआ दियां ते फिर कैह्ली बयानबाजी होआ दी ऐ कि इन्ने लोकें गी बाह्रें दी जी मिली ऐ? क्योंकि एह् ते मिलदे गै रौह्ने न अग्गें बी। ओह् जेह्ड़े अज्ज आवा दे न, इ'नें 20 साल बाद लब्भना जां 15 साल बाद लब्भना, जेह्ड़े 4 साल पैह्लें आए दे न, उ'नेंगी 6 सालें बाद लब्भना, लब्भना ते है गै। फिर की रौला पिट्टना कि संस्कृति खत्म होई जानी, अपनी पहचान खत्म होई जानी। केह् गल्ल, उं'दी संस्कृति ते उं'दी पहचान कोई निं ऐ जित्थुआं आए? उत्थै बी ते हैन। घर ते कोई इ'यां छड्डदा निं ऐ। भुक्ख छटांदी ना घर, टब्बर जिसलै पालना होए ते, जि'यां अपने आह्ले छड्डियै बाह्र बैठे दे, क्योंकि इत्थै कम्म करने दी शर्म औंदी ते बाह्र आह्ले फिर इत्थै करन आई गे। चलो खैर, एह् चलदे रौह्ने साढ़े प्रोग्राम ते में ते इस्सै पर गै करनी टकोह्दी गल्ल। साढ़ा ते कम्म ऐ भाई तुसेंगी दस्सना कि एह् मसला होआ दा, ते हून तुसें कमैंट करियै दस्सेओ मिगी कनेहा लग्गा प्रोग्राम ते केह् राय ऐ तुं'दी कि एह् जेह्ड़ा डोमिसाइल आह्ला मसला ऐ, एह्दे पर केह् आखना तुसें। चलो फ्ही अगले प्रोग्राम च परतियै मिलगे। मता मता धन्नवाद।